कोरोना के केस म कमी आए के बाद जिला प्रशासन धीरे-धीरे सब्बो सेवा मन म देवत हे छूट। अनलॉक के प्रक्रिया म अब जिला प्रशासन ऑक्सी रीडिंग जोन ल शर्त के साथ खोले के दिहिस अनुमति। बिहनिया 6 ले रात 8 बजे तक दू शिफ्ट म ऑक्सी रीडिंग जोन करे जाही संचालित। एक शिफ्ट म केवल 375 ल ही बइठे के होही अनुमति। उहें, कोरोना के कारण बंद अवधि के नइ लिए जाए शुल्क। सिलगेर मामला ल लेके राजनांदगांव मोहला म सर्व आदिवासी समाज के कार्यक्रम म पहुंचे संसदीय सचिव इंद्रशाह मंडावी कति ले मंच म सिलगेर मामला ल छोड़ शासन के योजना के बखान करना पड़िस महंगा। मंच म नेताजी के हाथ ले छीन लेहे गइस माइक, नेताजी ल निराश होके लहुटना पड़िस बैरंग। विधानसभा के मानसून सत्र म वैक्सीन लगवाए विधायक मन ल ही मिलही प्रवेश। विधानसभा अध्यक्ष चरणदास महंत ह जम्मो विधायक मन ल चिट्ठी लिख वैक्सीन लगवाए के करिस अपील। बता दन के 26 जुलाई ले शुरू होके 30 जुलाई तक चलही विधानसभा के मानसून सत्र। राजधानी म बीते रात फेर सेक्स रैकेट के होइस भंडाफोड़। ईश्वर नगर नहर पार स्थित मकान म पुलिस दबिश देके एक पुरुष अउ पांच युवती मन ल करिस गिरफ्तार। मामला म पुलिस द्वारा करे जाथे कार्रवाई। गौ तस्करी म आरक्षक के संलिप्तता ल लेके बिलासपुर पुलिस अधीक्षक बड़का कार्रवाई करे के कहिस बात। प्रारंभिक शिकायत के आधार म आरक्षक बबलू बंजारे ल करे गइस सस्पेंड। दरअसल गौ सेवक मन नामजद आरक्षक के विरुद्ध एफआईआर दर्ज कराए के करे रहिस शिकायत। बता दन के बीते 24 जून के रात गौ सेवक मन पकड़े रहिस बूचड़खाना ले जात 20 मवेशी ले भरे ट्रक। कोरिया म मरे के बाद भी 7 महीना ले राशन उठात रहिस वृद्ध महिला। 10 मई 2020 के हो चुके रहिस फूल कुंवर नाम के वृद्धा के मौत। 35 किलो निःशुल्क मिलत रहिस राशन। जांच के बाद भी अधिकारी फेर तोहफा म दिहिस सोसाइटी संचालक के कार्यभार। जनपद पंचायत मनेंद्रगढ़ के लालपुर के हे मामला। राशन कार्ड म दूसर सदस्य के भी नइ हे नाम। कोरबा पुलिस लाइन म पदस्थ कांस्टेबल विजेंद्र रात्रे ह घर म फांसी लगा के करिस आत्महत्या। आत्महत्या के कारण हे अज्ञात। फिलहाल रामपुर चौकी पुलिस जांच पड़ताल करिस शुरू। एकर पहिली आरक्षक एल गोविंदा राव फांसी लगा के देहे रहिस अपन जान। खाद्य अउ संस्कृति मंत्री अमरजीत भगत कहिस कि प्रदेश म वन नेशन वन राशन कार्ड योजना अगस्त ले कर देही जाही लागू। रायपुर अउ धमतरी नगर निगम म जुलाई महीना ले एखर ट्रायल हो जाही शुरू। कई बार पकड़े जाए के बाद भी गांजा के तस्करी के सिलसिला नइ लेवत हे थमे के नाम। फेर उड़ीसा ले भारी मात्रा म गांजा लेके प्रदेश के रास्ता ले होवत निकले रहिस, जेन ल बिलासपुर रतनपुर के ग्राम रानी गांव कना पकड़िस पुलिस। जानकारी के अनुसार, एक काला रंग के आर्टिगा कार म भारी मात्रा म गांजा भरे हुए बिलासपुर मोपका बाईपास ले रतनपुर की तरफ आत रहिन तस्कर, जेमा मुखबिर ले मिले सूचना के आधार म साइबर एक्सपर्ट कलीम खान अउ रतनपुर पुलिस टीम के द्वारा रतनपुर के नजदीक ग्राम रानी गांव कना घेराबंदी कर पकड़ लिए गइस दू आरोपी। संस्कृति मंत्री अमरजीत भगत फेर एक बार शराबबंदी के मामला म अइसे तर्क दिए हे कि ओकर बयान चर्चा में हे। मंत्री खुद ल महात्मा गांधी ल मानने वाला बताइस, कहिस, शराबबंदी जइसे मुद्दा म ए वजह ले चुप रहिथन, काबर के महात्मा गांधी कहिस, "बुरा मत सुनव, बुरा मत देखव।" सरकार के महत्वाकांक्षी गोधन न्याय योजना म अब आघू आए लगिस घोटाला। सबले बड़का घोटाला बिलासपुर तखतपुर क्षेत्र के नेवरा गोठान म आइस आघू। गोठान म लगभग 3777 क्विंटल गोबर ले बने वर्मी कंपोस्ट खाद के होए घोटाला। अइसे ही तखतपुर क्षेत्र के ही बेलटुकरी पंचायत अउ देवरी खुर्द पंचायत म लगभग 1-1 हजार क्विंटल गोबर ले वर्मी कंपोस्ट, सुपर कंपोस्ट खाद निर्माण म पाए गए गड़बड़ झाला। इंद्रावती नदी के मुचनार घाट के किनारे रेती म मिले मगरमच्छ के 17 लइका मन ल रेस्क्यू कर नदी म छोड़िस वन विभाग के टीम। दंतेवाड़ा ले होके बहे वाला इंद्रावती नदी म पहली बार अतका बड़ा संख्या म देखे गइस मगरमच्छ के लइका। राजधानी के टिकरापारा थाना क्षेत्र अंतर्गत एक 11 बछर के नोनी ल अधेड़ ह बनाइस अपन हवस के शिकार। मामला म आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी के नाम हे महेश देवांगन उर्फ बंटी। पुलिस के मुताबिक आरोपी अधेड़ पेशा ले टेलर हे अउ दू लइका के हे पिता। केंद्र सरकार छत्तीसगढ़ सरकार के साथ वाकई म करत हे भेदभाव। राज्य सरकार द्वारा कई मांग ल लेके केंद्र सरकार ल पत्र लिखे जाए के बाद भी अनसुना करे जाए म राज्यसभा सांसद दिग्विजय सिंह ह कहिस ए बात। मध्य प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री दिग्विजय सिंह प्रदेश कांग्रेस कोषाध्यक्ष रामगोपाल अग्रवाल के बेटा के बिहाव समारोह म शामिल होए पहुंचे हे रायपुर। प्रदेश म पाछू 24 घंटा के दौरान 383 नवा लोगन म कोरोना वायरस संक्रमण के होइस पुष्टि। राज्य म ये वायरस ले संक्रमित होए लोगन के संख्या हे 9,94,077। राज्य म कोरोना वायरस संक्रमित एक मरीज के होए हे मौत। दारू के आदी पिता के आदत ले परेशान होके बेटी मन टंगिया ले काट के पिता ला उतारिस मौत के घाट। सूचना म पहुंचे अंबागढ़ चौकी पुलिस पंचनामा के बाद शव ला पोस्टमार्टम के साथ मामला के जांच म जुटिस। प्रदेश कांग्रेस कमेटी अध्यक्ष मोहन मरकाम के 2 बछर के कार्यकाल पूरा होए म कांग्रेस कार्यकर्ता मन करिन वृक्षारोपण अउ वरिष्ठ कांग्रेसी मन के करिस सम्मान। जिला जांजगीर चांपा समेत प्रदेश के सब्बो नगर म मुख्यमंत्री बघेल के नेतृत्व म कांग्रेस पार्टी के सब्बो पदाधिकारी मन करत हे वृक्षारोपण। दुर्लभ प्रजाति के दू जिंदा कछुआ ला बेचे के फिराक म घूमत दू तस्कर ला वन विभाग के टीम खरोरा म करिस गिरफ्तार। मुखबिर के सूचना म आरोपी मन ला पकड़े बर वन विभाग अपन ही आदमी ला ग्राहक बना के 12 नाखून वाला दू कछुआ के 15 लाख म कराइस सौदा। ओखर बाद खरोरा के आजाद चौक म ओमन ला बला के घेराबंदी कर पकड़े म होइस कामयाब। कछुआ मन के बाजार म कीमत बताए जाथे 2 करोड़।